जय जोहार, जय छत्तीसगढ़। जम्मो संगवारी मन ला, आप जम्मो संगवारी मन ला होली के गाड़ा गाड़ा बधाई। अउ आशा करत हन आप मन होली त्योहार तो बहुत जबरदस्त मनाए हो, काबर कि 3 साल बाद ये होली त्योहार बहुत, मतलब, दिल खोल के मनाए के परमिशन दे हे ए साल सरकार ह, काबर कि 3 साल बाद होली मनात हन। तो आशा करत हन आप मन तो बहुत बढ़िया ही मनाए होहू। हमू मन बहुत बढ़िया मनाए हन होली त्योहार ला। अउ होली त्योहार के आप जम्मो संगवारी मन ला एक बार फिर से गाड़ा गाड़ा बधाई हमर साहू परिवार के तरफ से। तो हमर ब्लॉग वीडियो देखो, अउ हमन देखो का बना रहे हन होली त्योहार में। पूड़ी तो नहीं बना हन, गुलगुल भजिया खा ले, गाना सुने हो ना, गुलगुल भजिया खा ले, गुलगुल भजिया खा ले, गोरी तै धनिया डोली, मोर संग तै हरदा दरिया गा ले, संग में जाबे तरिया जाबे ओ। तो ये गाना से याद आइस ना, तो आज हमन गुलगुल भजिया बनात हन। तो आप मन ला दिखात हूँ गुलगुल भजिया कैसे बनथे। तो ये देखो संगवारी हो, आपके भाभी जी है ना, गुलगुल भजिया बना डरे हे, मतलब पिसान उसान सब सान के। एदे, अउ एदे कुछ गुलगुल भजिया बन चुके हे। ये देखो, अउ आलू चिप्स बना हे, अउ का बना हे? मिर्ची भजिया। तो आप जम्मो संगवारी मन कमेंट करके बताहू, कोन कोन गुलगुल भजिया खाथो, अउ अपन घर त्योहार में, होली त्योहार में, दिवाली त्योहार में का का पूड़ी उड़ी अउ व्यंजन खाए पिए के बनाथो, खट्टा मीठा जो भी हे, सब कमेंट करके बताहू, सबके घर का का बनथे। पढ़ो रे, चलो रे, पढ़ो रे। तो संगवारी हो, आप मन देखे हो हमन कैसे होली मनाहन, अउ हमर साथ होली खेले बर आए रहिसे प्रेमिन। खरखरा डैम के। खरखरा डैम के। अउ जत्तू भाई हे। डिम्पी, जय जोहार कर दे डिम्पी। तो हमार होली वीडियो कैसे लगिस आप मन ला, कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, बाकी होली अउ एकर मन साथ जो खेलेन ओला तो नहीं बना हन वीडियो, मस्ती में बिधुन हो गए रहेन। वो झूठ बोलत हे, होली खेले हे, बहुत होली खेले हे यार। तो मया दुलार बनाए रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।